बाई सा, बाकी सब किया है? बढ़िया रियो, थे आयगा? और सब बढ़िया है भाभी, घणा ही दिनां इच्छा ही अठे आबा की और थां सब मिलवा की, ई वास्ते आई। ओ सिंटू री मम्मी, ओ मूं आई परी। अरे काकी सा, आओ आओ, बैठो। ओ मूं तो आयोड़ी ज हूँ। ओ थोड़ी हावळ परी बैठूं है के। धोक देऊं काकी सा? ओ, आ कुण है सिंटू री मम्मी? अरे काकी सा, एन कोनी पहचाण्या की? ए मारा छोटा वाला नणद बाई सा। हैं? ओ थारी छोटोड़ी नणद है? ए, तू तो अतरी खेती, अतरी मोटी कदे वेगी? तो छोटी थोड़ी रेवूं, मोटी तो हूँ अबे। अरे काकी सा, क्यां की बातां करो, थे ही तो ब्याव करियो है को, आपां ब्याव में अठे ही तो हा आपां दो। ए, नरा ही टाइम बाद में आया जका हूँ थे पहचाण्या कोनी एने। ओ, नी, नी, मोरो मतलब है कि यूं तो मने याद है, इनो ब्याव मूं ईज तो करियो तो के पछे, हैं? ए, पर ई परणीजी जणी छोटी हेती, हम तो नरी मोटी वेगी, हैं? खाए दी के खाए खाए ने मोटी वेगी। ए, थू कदी आई? हाँ, हाँ, पहचान ली थे मने, बस आज ही आई मिलबा ने भाई भाभी हूँ। ए वाह, वाह भाई, ए जीवती रे, माथे हाथ मांजे, नणदां ने तो आवणो ही चाहिए, हैं? ए भाभियां रा घर है, नणदां आवे जणे घर चोखो लागे, नी तो कोई चोखो लागे। छो आई, छो आई भाई, ए छो आई। बस थांको आशीर्वाद ही चाहिए और काई कोनी चाहिए। अरे छोटी, अरे जीजी, आयगा थे, आओ, आओ, बैठो। ए, जीजी बाई आया, धोक दे परो। धोक देऊं जीजी बाई सा? बस, बस, खुश रहो बाई सा। छोटी बतायो के थे आबा वाला हो आज, ई वास्ते मैं थाकू मिलबा वास्ते ही आई हूँ। और बताओ किया हो? नारेली आओ। अरे जीजी, नारेली बाई किया आई है आज? अरे छोटी, नारेली तो चिंटू की बीनणी हूँ मिलवा के वास्ते आई है। कह री कि मने चिंटू बीनणी हूँ मिलनो है, तो मैं कियो चाल साथ। हाँ, चिंटिया री बू तो मिलवा ने आईज के पछे, दोई एक जेड़ी है के एक जेड़ी। ओ जीजी बाई, मूं कोई थोने देखूं कोनी कोई जको थे हैं, मारा हाल चाल ही नी पूछो कदे ही थो तो। अरे काकी सा, दिखो क्यों कोनी, दिख रिया हो थे। और बताओ किया हो थे? हाँ, ओ ठीक ही जू, व्यूं तो मो है, कोई है कि भाई कोई हाल चाल पूछ ले, जणे चोखो लागे, तो मारा हाल चाल पूछता रेवणो। ओ हेलो करम फूटी काकी सा, कैसी हैं आप? ए मिची मिची आंख्या री मिचकली, हैं? ए करम तो फूटिया विना, जका रे सागे थारो ब्याव वेला। Thank you काकी सा, thank you. आ नारेली है न वा थार चिंटिया री बू, दोई एक लखणा री है चिंटू री मम्मी। अरे भाभी, आ अंग्रेजण कुण है, हैं? देखो कितनी गोरी गोरी है, हैं? कुण है आ? ए, जीजी की सहेली है, जको अठे आया पछे काई है, चिंटू बीनणी की सहेली बणगी, जको कणी कणी चिंटू बीनणी हूँ मिलबा ने आ जावे। मैं चिंटू की बहू को मिलने के लिए आई। हैं, जीजी बाई थाकी सहेली है, हैं? ए, पर मारू बत्ती गोरी नी है, हावळ देख भले ही, मूं ज्यादा गोरी हूँ। हाँ नणद बाई सा, आ नारेली है इको नाम, पर मैं नारेली, नारेली केवां इने। नणद बाई सा। अरे नारेली बाई, आ मारी नणद है। ओ, yes, yes, she is your ननद, but ये ननद बाई सा क्या होता है? लो थे, इन भूरा बोळा री बांदरी ने तो नणद रो मतलब ही कोनी ठा के नणद काई वे। ए, आ जकी बाई बैठी है के अठीने, आ ई चिंटू री मम्मी री नणद है। हाँ, क्या होती है ननद? ए, तू नणद में नी समझती है, नणद काई होता है जकी, हैं? ओ ले, देखो नी चिंटू री मम्मी केड़ी डोपी है, इने तो ओ ई नी ठा के नणद काई वे जको। आज तो मूं इने नणद रो मतलब समझाऊं। ओ, अंग्रेजां के हुए कोनी पछे नणद अर भाभी है जको इन ध्यान कोनी नणद काई हुए रिश्तो। ए रुक, मूं थने नणद का एड़ा बढ़िया मतलब समझावती हूँ कि तने एकदम समझ में आई जावेगा कि नणद काई होती है जकी। Yes, yes, please, please explain. हाँ, काकी सा समझा दे तने। तो देख, जकी भाई भाभी का घर के मायने कलह करावती है ना, वा होती है नणद। हैं? जकी सुर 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 करके भाई का कान भरती है ना, वा होती है नणद। Oh, really? जकी सासरा हूँ है ना, एक ड्रेस के मायने आवती है, हैं, और पीर के मायने हूँ चार चार पांच पांच बैग भर के ले जावती है, वा होती है नणद। भाभी? काकी सा? जकी है ना भतीजा भतीजी के हाथ मूं कुरकुरा खोस के खा लेती है ना, वा होती है नणद। हैं? जकी भतीजा भतीजी के मायने भेदभाव करती है ना, वा होती है नणद। हैं? और जकी है ना भाई भौजाई को कदे भी साथ में राजी कोनी देख सकती है ना, वा होती है नणद। जीजी, काकी सा काई केवे? हैं? और सबू बड़ी बात, जकी भायां भायां के मायने आग लगावती है ना, वा होती है नणद। What? हैं? ओ देखो नणद बाई, मूं थोरी कितनी बढ़िया व्याख्या करी, तो हमज में आया तने कि नणद काई होती है? आ होती है नणद। नणदा यान के कोनी होवे काकी सा? हैं? ए मुंडो कोई देखे भूरजी भे, हमज में आयो कि नी आयो? Yes, yes, ननद is very dangerous. ओ, नणदा तो जलमती डेंजरस ही होती है। हे भगवान, काकी सा, काई बोलो हो थे? चिंटू री मम्मी, मूं हैंग बढ़िया बतायो। यस, यस, करम फूटी काकी सा, you are right, right. अरे नहीं, नहीं, भाभी, काई मैं इतनी खराब हूँ, हैं? नहीं, नहीं, नणद बाई सा, कुण कियो थे खराब हो? थे तो बिल्कुल चोखा हो, मारे तो नणद घणी चोखी है, बिल्कुल खराब कोनी। काकी सा का ठा काई कह दियो। जीजी थे भी थाकी नणद हूँ, काई मैं इतनी खराब हूँ, हैं? जीजी बाई सा, काई मैं इतनी खराब हूँ? मारी बात सुणो नणद बाई सा, थाके मन के मायने थाने बुरो मानबा की जरूरत कोनी। दरअसल काकी सा ने तो ध्यान ही कोनी कि नणद काई होया करे, ई वास्ते कुछ भी बता दियो। ओ जीजी बाई, यूं कीकर ध्यान कोनी है? ए भाई, मूं थारूं बत्ती दुनिया देखी हूँ, मने हैंग ध्यान है नणद काई वेवती है जको। मूं सही बतायो जीजी बाई, मूं मने गलत नी ठहरा सको थो। नहीं काकी सा, थाने सही मायना में ध्यान ही कोनी कि नणद काई होया करे। ई वास्ते आज तक जकी रटी रटाई बातां सुणता आया है ना, बे ही आपां नणद के बारे के मायने सोचता आया हैं। ओ चिंटू री मम्मी, देखो नी जीजी बाई कहे कि काकी सा ने ध्यान नी है, ओ मने तो हैंग ध्यान है। क्या सचमुच में ननद इतनी खराब होती है? हाँ। नहीं, नहीं नाइली, ननद ऐसी नहीं होती है। मैं बताती हूँ कि ननद कैसी होती है। मैं बताऊं थाने कि नणद किने किया करे, नणद काई होया करे। बताओ जीजी। Oh yes, yes, please explain. जकी हमेशा आपका भाई और भाभी को भलो सोचे, बा होया करे नणद। हाँ। जकी दूसरा लोगां के मुंडा हूँ कदे भी आपका भाई और भाभी के बारा में बुराई नहीं सुण सके, बा होया करे नणद। हाँ। ओ। जकी के ससुराल में चाहे कितनी भी गरीबी क्यों ना हो, लेकिन जद भी पीर आवे ने, तो आपका मन हूँ, कोड हूँ, भाई, भाभी, भतीजा, भतीजा सबके वास्ते कुछ ना कुछ लेर आवे, बा होया करे नणद। भाई के घरे जद कोई भी काम पड़े या ब्याह सावो मंडे ने, तो सब हूँ पहली आर पूरा घर को काम संभाल लेवे, बा होया करे नणद। एकदम सही कियो जीजी। ब्याव के मायने भतीजा भतीजा का जका सब हूँ ज्यादा कोड करया करे, बा होया करे नणद। जकी हमेशा आपका भाई और भाभी ने खुश देखबो चावे, बा होया करे नणद। जकी हर व्रत त्योहार के मायने खुद का भाई और बीका वंश की लंबी उम्र की प्रार्थना करया करे, बा होया करे नणद। जकी पीर आओ चाहे मत आओ, चाहे सालों साल ससुराल में बैठी रहो, चाहे कितनी बूढ़ी हो जाओ, चाहे मरबा की स्थिति में भी आ जाओ, लेकिन फेर भी आपका मन हूँ कदे पीर ने नहीं भूले, बा होया करे नणद। Good, good. जकी आपका मायता के गया पछे आपका भाई भाभी ने ही आपका मायत मान लेवे, बा होया करे नणद। हाँ, जीजी सही बतायो। ए ये नणद बाई सा, आ है मारी नणद, नणद यान की होवे। Very good. हाँ नाइली, नणद भाभी को रिश्तो ही दुनिया के मायने सब हूँ बढ़िया रिश्तो होया करे। एक बेन आपका भाई के घर की कदे बुराई कोनी चाया करे, लेकिन काई है कि कुछ लोग ई रिश्ता ने कदे ही समझ ही कोनी पावे। ननद is so sweet. हाँ, स्वीट होवे नणद, एकदम स्वीट। अब की बार बिल्कुल सही बतायो जीजी बाई सा के नणद काई होया करे जको। ए तो मूं पछ कोई कियो तो है? मूं पछ कोई कियो तो? मूं ओइस तो कियो तो है? नणद तो सब हूँ चोखी होती है। नणद के बिना तो घर सुना सुना लागता है। नणद आवती है नी, जद तो भाभी एकदम हरी हरी हो जावती है। नणद तो बहुत बढ़िया होती है। मूं ओइस तो कियो तो। झूठ क्यों बोलो काकी सा? थे तो कियो नणदा बेजे खराब हुए, भायां के घर में आग लगाबाली हुए। ए, वा तो अंग्रेजण कियो तो, हो। मूं नी कियो तो, मूं कदी कियो तो? ए नणे, बाई तने गलतफहमी वेगी, आ तो अंग्रेजण कियो तो। ए, कोई है कि अंग्रेजणा ना तो नणद वे, ना इन्हां ठा के नणद काई वे जको है, तो आ कियो तो कि नणद खराब वेवती है। ए, मने तो ध्यान है नणद घणी चोखी वेवती है, नणद तो दुनिया में हेंगा हूँ चोखी नणद ही तो वेवती है। मूं खुद नणद हूँ पछे, ओ मोर तो अनी पांच पांच भुजायां आवे, ओ मोर तो घणी चोखी नणद हूँ। ए, यूं मूं नी कियो तो, ए, मूं नी कियो तो जीजी बाई, आ तो आ नारेली बाई कियो तो। मैंने कहा था। हाँ तो पछे, ए, भूरा बाळा री बांदरी, यूं ही नणद ने बेकार बतावती है, नणद खराब वेवती है, नणद डेंजरस वेवती है। डेंजरस कोनी वेवती है, नणद तो घणी चोखी वेवती है, हैं? अरे कारी नणद घणी चोखी वेवती है, नणद तो है, मुंडा मायला कवा लेके जाप रहती है, इतनी चोखी होती है नणद तो। फालतू में एड़े नी अंग्रेजणियां वे नी जकी नणदां ने नी लाणियों ने बदनाम करे झूठी है। नणदां तो घणी चोखी वे है, नणदां तो घणी चोखी वे है। तो है, जीजी बाई म्हारे कनूं तो सीख के आए बातां करणी है। ओ चिंटू री मम्मी, मूं घरे जाऊं, मने लागे काकोसा मने हेलो पाड़े रिया है। आओ चिंटू रा काकोसा। भाभी, भाभी, आ काकी तो है जिसी की जिसी है, दरी कोनी बदली। ओ, फिर आना करम फूटी काकीसा, बाय बाय। वाह, काकीसा कोई कोनी नाड़ सके। नायली, चिंटू की बहू अंदर है, तुम मिल लो जाओ।